सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। दिल्ली विश्वविद्यालय के शताब्दी समारोह में प्रधानमंत्री नरेंद्र मोदी कहलका कि माइक्रोन आउ गूगल भारत में करत भारी निवेश। उत्तराखंड में समान नागरिक संहिता के चल रहा है तैयारी, वहां जल्दी ही लागू हो सके है। बिजली के मामला में अपन बिहार हो गया आत्मनिर्भर, अभी दूसरा से बिजली न खरीदत। पटना के राजाघाट पर 2 लाख मछली छोड़ल गए। सूबे में पंचायत स्तर पर खुलत नीरा केंद्र। पटना में शिक्षक भर्ती के विरोध करेत लइकन पर पुलिस कैलक है लाठी चार्ज। सोन नदी में बालू खनन में लगल 30 गो ट्रक बाढ़ के पानी से घिरल। महाराष्ट्र के बुलढाना में बस के टायर फटे से बस पलट गेल और ओकरा में आग लग गेल, जेकरा में 26 आदमी के जरे से हो गए मौत। बिहार राज्य में वज्रपात से 10 आदमी के है मौत के खबर। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी राष्ट्रपति पुतिन से कहलका कि यूक्रेन मुद्दा कूटनीति से हल करल जाए। फ्रांस में एगो किशोर के मौत पर तीसरा दिन भी अगजनी और तोड़फोड़ जारी, 200 से बेसी पुलिसकर्मी हो गए घायल। पाकिस्तान के आईएमएफ से 3 अरब डॉलर मदद के है उम्मीद। एगो चीनी कंपनी चीन में एगो बच्चा पैदा करे पर दंपत्ति के 5 लाख रुपया देवे के घोषणा कैलक है। बगदाद में स्वीडिश दूतावास पर कैल गेल है हमला। गया जी के डीएम डॉक्टर त्यागराजन जनता दरबार में 300 फरियादी के सुनलन फरियाद। गया जी डैम में जमल गाद के सफाई जेसीबी मशीन से करावल जाए। मगध मेडिकल कॉलेज के अधीक्षक बनावल गेलन डॉक्टर विनोद शंकर। गंगा जल ट्रीटमेंट प्लांट के सामान चोरी करके कबाड़ में बेचे वाला छह गो लैकन धरेला। अब कुछ खेल के समाचार। एशेज सीरीज के दोसरका टेस्ट के तीसरका दिन ख्वाजा के 50 से ऑस्ट्रेलिया इंग्लैंड पर कसल शिकंजा। दलीप ट्रॉफी में उत्तरी क्षेत्र जीत से 7 विकेट दूर है। सैफ चैंपियनशिप में सेमीफाइनल में भारत के मुकाबला लेबनान से हुए। ईरान के हरा के भारत बनल एशियाई कबड्डी चैंपियन और मुक्केबाजी में मेरी कॉम के भेटायल Global Indian Icon of the Year Award। चली चली, एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।